औरत के शादी शादी बियाह बिया बिया ही का ना मिठाई के नाम हो। रौरा भय रही तब नु जनती के कानो मिठाई के नाम हटे। हमो नहीं पहले हमारा पापा के भइल बा। अच्छा हां तो वहां का जानत हो कृष्णा भाई जा कृष्णा भाई से पूछ लिया। औरतिया के शादी नए नए भइल बटे। लइका से ना तारा भैंसा से ए महाराज मेहरारू का शादी कोनो एगो लइके से ना होई त काची से होई। मेहरारूवा के शादी एगो लइकवा से भइल बटे। बेचारा नए नवेले बिया ओकर मरदा के ओकरा डिप्टी पर से फोन आइल बा। जब फोन आइल तो ओकर मरदा चल गइल। मेहरारू अपना मरदा के लगे फोन कइले बिया कैसे मेहरारू अपना मरदा के लगे फोन कइले बिया कौने भाव में औरतिया अपना मर्दा के नंबर ई गनगनात कहे बा फोन आवता। औरतिया अपना मर्दा के नंबर अपना देवरा से मांगे गइल बिया कैसे ए देवर जी बोलो श्रीमती भौजी देवी जी संस्कारी देवर संस्कारी लगता तनी अपना भैया के नंबर दी ना काहे बड़का बाबू के देव तो ना काम चली। जिनिए बाड़न सब बात बड़के मुझे थोड़ी ना कहा है। तो लिखो भैया के लिखो अपना भैया के नंबर दी बोली 94 400 चुक चुक 94 400 चुक चुक 95 500 धराओ टुस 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 उठाइए ना उठाइए ना अंजलि में सटाइए ना। हेलो हेलो इस रूट की सभी लेने व्यवस्था है, कृपया 9 महीना बाद डायल करो। ए देवर जी हो इतना महीना बाद डायल करे के करता है व्यवस्था बा व्यस्त बा दूसरा नंबर दी दोसर लिखो बोली 94 400 डारी पर बारी पर 94 400 बारी पर आउ नंबर हो नचनिया के डाड़ी पर धरावा धरावा टुस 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 हुलुलुलु हुलुलुलु उठाइए ना हुलुलुलु हुलुलुलु उठाइए ना हुलुलुलु हुलुलुलु लहरी जी में सटाइए ना। हेलो हेलो रेडियो नेपाल हो तपाई को अनुरोध मा भोजपुरी फिल्मी गाना सुन भयो राती राम्रो राम्रो छ हाम्रो नेपाल में चिङ चिङ टिङ टिङ भिङ भिङ गाना सुनन छ। ए देवर जी काहे इतना मजाक कइले बनी अबली मजाक भौजी से ना कोई नहीं तो मौसी से कोई नहीं। ए देवर जी बोला ई त बुझाता कोनो हिंग बेचवा के लगे ध ले बट अच्छा नेपाल धोले लो हां दोसर नंबर दी दोसर धरावा बोली 94 400 कुल्हा पर 94 400 कुल्हा पर आउ नंबर हो नचनिया के झूला पर धरावा टुस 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 उठाइए ना उठाइए ना उठाइए ना। हेलो यात्री को कृपया ध्यान दे जो गाड़ी जीरादेई से चलकर जाने वाली जनसर एक्सप्रेस अपने निर्धारित समय 6 महीना विलंब से चल रही सुविधा के लिए खेद है। चाय बड़ी शिखर ए शील बटल पानी पानी ए देवर जी का हो ई त बुझाता स्टेशन पर धोले ले हां तो अब के सही जगह पर गइल बा अब ट्रेन धके जाई मर्दा लगे दी भैया के अपना अच्छा तरह से नंबर तो लिखो बोली 90061 90061 61 हो गई हां हो गई 80 38 38 टुस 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 अब साफ करता हेलो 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 के राजा जी हा तू डिटेलवा के मम्मी बोलो तारे का हो ए राजा जी का हो रारू गोड़ छुके गोड़ लगता जाई हो गोड़ पहुंचल बा का होई जाए। ए राजा जी का हो अरे कब घरे आवतनी अरे घरे के तरह
ए राजा जी हाँ हमारा रुपया पैसा कुछ न चाहिए, हाँ बस रौरा आँखी के सोझा रहे अच्छा तो हम समझन कि मोय संपत्ति हमारा लग ही बाटे। अरे सोचतर के तरह कुछ चिन्ह ले आवत तो ए राजा जी हमरा चिन्ह न चाहिए तरह का चिन्ह ना लिए ना, हम सोचले तरह गोल में छुछी ले आवत गोड़ में के छुछी होला। हमरा वो न चाहिए, तो घेटी में का पा ले आवत नहीं हमरा वो न चाहिए, तो का चाहे बस रौरा हमरा आँखी के सोझा रह। अच्छा कहीं दूर से पतइयो बाहर के लिए आए बुनु हाँ डॉक्टर साहेब, कहीं दूर से पतइयो बाहर के लिए आए बुनु हाँ तब बुझाए जे मोय नोटे धरता। घरे रहनी तो भागावत अलू की बहराजा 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 आयो बोलावत तारू। जब जीत करता रहो नु हाँ तो हम टिकट कटा ले बानी अच्छा आ उधियात चलिए होता टिकटवे पौधिया चला मत टिकटे को दिया औरत कहे तरी कैसे, लेकिन गाना के भाव लगल कैसे। एगो कोनो लइकवा हो एगो कोनो लइकिया से कहता कैसे रोकी बोली तने हुका लगे दुगो गर्भवती हला दिया माला पहना दिया गइलन गइले उ ओकरा पीछे खोस दिया पैसा सुन के बहुत भइल अभी का पिछवा खोसी ले दुगो गर्भवती एगो एगो लइका एगो लइकी के मैटर हटे कैसे कि हमारा बुलेटवा पर कहियो बैठके अरे सोटा बेकीना त बोल बोल रे पत्थर की आहो पतार का से फोटो बेकीना बोल बोल रे पतर की आई मोटा का से फोटो बेकीना पक पक पट जानू कि सिरुआ भद खाई लगबू यही लड़के सहारे औरत अपना मर्द के कहत रही कैसे बाबा कहतिया तू से टूटा ही पलानी में तरस जवानी कोई बकरिया कोई बकरिया मुखिया जी मेहरारुआ कहतिया कैसे तू से टूटा ही पलानी में तरस जवानी आई बकहिया कोई बकरिया लगल दिलवा में हटी लगल दिलवा में हटी आई औरी औरत कहतरी कैसे कैसे कि हम ना जननी कि तोहार कौन मजबूरी रहे आहा
हम ना जननी कि तोहार कौन मजबूरी रहे हमरा से जुदा भइल के तोहार इतना जरूरी रहे अरे होय तो अभियो कुआर बारी तोहरे ला होय तो अभियो कुआर बारी तोहरे ला ई ना जनली कि तहरा मुंह में राम और बगल में छोड़ी औरत को तेरी कैसे कि जब से गावा ना करइलो परदेश हमरा डॉक्टर साहेब जी कैसे कि जब से गावा ना करइलो परदेश बारा और का जब से काम ना करो परदेश बाड़ा हो कि भेजल घारा वाना एक कहूं सोन देश बारा यहाँ का जागल रहती तब नु जागल में नहीं कि सुतल नहीं कि यहाँ के चल गइल बानी सपना में तनी हटी त है उठाई उठाई मके तो यहाँ के चल गइल बनी हे भगवान हम तो जानते ना रहे कि चल गइल बनी ठीक भाई दर हाय बहिना ना उठ गइले अरे बानी कि ना सुनब तो ना भैया उठ गइले तले कतना लोग कहत लकी रे चल गइनी अगरबत्ती घर के धो दिया औरत कहत रे कैसे धंधा ठीक बटे रे एगो बात कहनी हां कि कदू यहाँ का लाइसेंसी बनी हम नहीं खित कदू हम काहे नहीं खेती कवाले को जरूरी बा माने कोनो जरूरी बटे तू कहबो अब होने दरौरा कहब तब टिकवाई ए महाराज कोनो भी चीज उम्र से बढ़िया लागेला या कहले हम कली ए बेटी हां रो हटी का मुड़ी पर चुटपुटिया बजाई हो ना छोड़ दो यही से कहिले का कि 7 पर 5 75 होला लफोर के फरेला वो करे ना में लतर होला 7 पर 5 75 होला लफोर के फरेला वो करे ना में लतर होला भीतरी से हो ऊपर से ना आज होय मुहवा चोलिया के बोलला नु वो करे ना में 76 होला ई चादरा हो 76 होय कोनो खिसवा झूठ देखे का कि कहां धरी छितनी त कहां धरी सागरे बबुआ पुरस्कार में आ गले ए बबुआ ना बबुआ आइले है कि बबुआ देता रे देखी तो दे देनी तो 5000 लेके आई जाई बबुनी बेजी दे भाई देखी तो बुझा तक अंजलि के ह ई लड़का पुरस्कार में आइल बाने दे दी है दूध पियो पुरस्कार में बड़े पुरस्कार में तो गाड़ी में लादी चलो जा भागो जा काम हो गइल देख ली कितना बुझा तक हाले फिलहाल के भइल बा कोनो खिसवा झूठ ना रहे कहां धरी छितनी त कहां धरी सागरे कदू है मनीषा मरल से मोटकी त लौटले लहरी के भाग रे हटाओ रे अरे सटाओ रे अरे रहो रे अब तो नी दांत बैठा के सो रे ई है एक खिसवा सच कर देतनी रोड़ा सुतरन है त अच्छा नहीं लगता देखे जागल पे कितना सुंदर लगता लेकिन गंदा इशारा करतनी है बढ़िया नहीं खेल लागो आय हाय हाय लहरे कैसे अरे लेकिन यही से कहिले का भेटतौ ना कि जब से गावा ना करइलो हाय परदेश बारा यहाँ के बात है कि आवरी कहानी हो का दो है चुनरिया बिहले मेहरा ओढ़ेली अरे तो उहे लोग तो हमहु कहनी है बिहले मेहरा ओढ़ेली तो हम का दोसर कह देनी हो हम का दोस्त हम तो कहनी है कि हमनी के घर के माता बहिन मुड़िया पर चुनरिया ओढ़ के मंदिर में जाला लो भाव देखनी हो वो तो ओढ़ले रहले बुझाता पानी के देह पर चोटी ओढ़ावल बा ऐसे कहिले का कि बिना बात के बात तू पार्टी जो
गलती नहीं खाता डाटी जान जान कि बिना बात के बात पाटी जान जान हरे गलती नहीं खाता डाटी जान जान होय सनातन धर्म बता एकरा के सनातन धर्म ही रहे दी रहे दी जात के नाम पर बाटी जान जान पंचर भइल बा त सुलेशन लागी लागी थूक लगा के साटी जान जान अरे खाही के बता पूरा हपचिए के खाली खाली खाही के बता पूरा हपचिए के खाली लहरी जी काहे कि कुकुरन के जैसन चाटी जो लिया लाठी कुत्ता के भगाओ रे न तो वह दूटा सा हो जाए ना घरे के रहो अपना घाटे के रहो औरत कह तरी कैसे कि जब से गावाना करोला परदेश वाला परदेश वाला और का कि भेजल घारा वहाँ ना ये कहूँ सोन देश वाला आजकल के 2-4 गो ऐसन ब्यास हो गइल बड़न सन अरे कि हमरा के कैसन कैसन अभद्र शब्द बोल के सोचत ना कि हम आगे हो जाए हो जाई हमें आगे हो जाई तो से का होगा लेकिन वो कुछ कहल से हमरा फर्क नहीं पड़े आला हमें क्या मतलब होगा हमनी के से का मतलब बाटे उ चाहत ल कि हमनी के नामवा धरस के हमनियो के बढ़ी से आगे हां लेकिन ऐसन हम करब ना ऐसा गलती ना होई हम अपन मंजिल पर जाइए कर उ चाहे कतनो गोड़ घींची लो बोल कैसे संहरी जमनिया अरे छोड़ के गोल बड़ा कनिया कनिया से एगो याद पड़ल डॉक्टर साहब का क्या एह रह दिया रुको रुको यहाँ के कहने है का कि एगो हिया के संभारते बानी हां हमरा के कदू संभारते बानी हां घर घरे तो जलवैया सब देखो तरस हमरा के यहाँ के संभारत नहीं यहाँ के संभारत तो बताई जो घरे वाला के संभारत हो अरे पटीदार पटीदार पटीदारे ने संभारी हां ओए देख करता उहे देख ले थोइल कैसे कि बोला कैसे संभारी जमनिया के बोला कैसे सवारी जवानिया छोड़ के गइल बड़ा कनिया के लास्ट में रतिया कहतिया पैसे हरे रमन रूपे ससे राजा भाई जाई के परदेश में समझई कहिया लागल दिलवा में हगी आई के बुझई कहिया हमने के उ ना हो सकी रो टाइम बताओ तो जब हमने क्या होते जैसा ऐसा हमने के टाइम पर हमेशा कि श्री कृष्ण गोविंद